हे रे, हाँ, एक पलड़े में माँ बैठाई और एक में पिता बैठाया। कांधे कावड़ धर चाल्या, सरवण ने ओ मनाया हो। एक पलड़े में माँ बैठाई, एक में पिता बैठाया। रे कांधे कावड़ धर चाल्या, सरवण ने ओ मनाया हो। एक माँ बैठाई। और क्या पता चलता है, पहली बात तो सुनेगा। रे शर्म का साफा सिर पे बांध्या, धरती माँ चुचकारी, जो मेरे मात पिता की इच्छा पूरी कर दूं सारी। 68 तीरथ धाम कराऊं, बण सुत आज्ञाकारी। मेरे कारण गई नैन की ज्योति, बोझ शीश पे भारी। मेरे कारण गई नैन की ज्योति, बोझ शीश पे भारी। रे दर्शन करूं सभी धामों के, दर्शन करूं सभी धामों के, मन में घणा उमाया हो। एक पलड़े में माँ हो, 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 आ। और सज्जनों, एक माँ बाप को अपनी औलाद, अपने बच्चे से खाली इतनी आस रहती है कि जब हम अपनी बूढ़ी अवस्था में आएंगे, बुढ़ापे की अवस्था में आएंगे, तो हमारे औलाद, हमारा बच्चा हमारी बुढ़ापे की लाठी बनेगा। लेकिन आजकल के कुछ भाई बंधु ऐसे हो रहे हैं, लेकिन सज्जनों, आजकल के कुछ भाई बंधु ऐसे हो रहे हैं, इतना भी नहीं सोचते कि वो दो माँ बाप, वो दो माँ बाप, उन दो माँ बापों के अगर पांच बच्चे होंगे ना, तो वो पांच बच्चों को वो दो माँ बाप अकेले पाल देंगे। लेकिन आजकल का ये टाइम चल रहा है, उन पांच बच्चों पे अपने बुढ़ापे में वो दो माँ बाप नहीं सही से पलते, उन्हें बुढ़ापे में दो रोटी चैन से नहीं दी जाती। सज्जनों, ब्याह कर लेते हैं, ब्याह करने के बाद कहते हैं कि माँ, मेरी बहू की तेरे तै कोनी बनती, मुझे न्यारा कर दे। बापू, मेरी बहू की मेरी माँ तै कोनी बनती, मुझे न्यारा कर दे। सज्जनों, एक भक्त वो श्रवण कुमार हुआ था अपने माता पिता के लिए, जिसने अपने माता पिता की जो आंखों की रोशनी गई, अपने मन में ठान लिया, चाहे कुछ भी हो जाए, चाहे मुझे अपने प्राण भी देने पड़ जाएं, लेकिन अपने माता पिता की गई हुई रोशनी आंखों की जरूर दिलवाऊंगा। साथियों, हाथ जोड़कर गुजारिश है कि आजकल के जो भाई बंधु इस राह पर चल रहे हैं, उनसे गुजारिश करूंगा कि हमें भी उस भक्त श्रवण कुमार की तरह प्रेरणा लेनी चाहिए। जिस प्रकार से श्रवण कुमार ने अपने माता पिता को कावड़ में बैठाया, 68 तीर्थ धामों की यात्रा करवाने के लिए निकल पड़ा और किस प्रकार से अपने माता पिता की सेवा करी, इसी प्रकार से हमें अपने माँ बाप की सेवा करनी चाहिए। और क्या लिख दिया कवि ने दूसरी बात में, हाँ। रे मात पिता का, हाँ, दिखे मात पिता का कर्ज रहे संतान पे जिंदगी सारी, राखे सै 9 मास गर्भ में माँ कष्ट उठावे भारी। जन्म दूसरा ले सै जब संतान जण महतारी, सात जन्म एहसान ना उतरे कहते वेदाचारी। सात जन्म एहसान ना उतरे कहते वेदा। रे मात पिता का दर्जा तेरे, मात पिता का दर्जा ते भगवान ते बड़ा बताया हो। एक पलड़े में माँ बैठाई, एक में पिता बैठाया। कांधे कावड़ी रे धर चाल्या, सरवण ने ओम मनाया हो। एक पलड़े में माँ बैठाई। रे मात पिता भी फर्ज समझ, मात पिता भी फर्ज समझ, औलाद की कर भलाई। पालन पोषण करे फेर करवावे लिखा पढ़ाई। शुभ कर्मा का शुभ फल हो सै या दुनिया कहती आई। मात पिता की सेवा की तै देव भी करे बड़ाई। मात पिता की सेवा की तै देव भी करे बड़ाई। हाँ, जन्म सफल हो जा जिसने रे, जन्म सफल हो जा जिसने इनका आशीष पाया हो। एक पलड़े में माँ बैठाई, बैठाया। रे कांधे कावड़ी धर चाल्या, सरवण ने ओम मनाया हो। एक पलड़े में माँ बैठाई हो, हो। और क्या कहता चलता है, आखिरी बात में क्या लिख दिया कवि ने, सुनेगा। रे अपना फर्ज, हाँ, दिखे अपना फर्ज निभाऊंगा मैं पूरा जोर लगा के। कितने ही कष्ट पड़ों काया पे, ना मानूं घबरा के। आख्यां की ज्योति दिलवाऊं सब तीरथ करवा के। तीर्थ यात्रा पूर्ण कर फरी बड़ूं घरां में आके। तीर्थ यात्रा पूर्ण कर फेरी बड़ूं घरां में आके। हाँ, रामपाल ने धरा कापिया, रामपाल ने धरा कापिया, गुरु करमपाल ने गाया हो। एक पलड़े में माँ बैठाई और एक में पिता बैठाया। रे कांधे कावड़ी धर चाल्या, सरवण ने ओम मनाया हो। एक पलड़े में माँ बैठाई।